Dear students and viewers, welcome to new English classes by Ekenshar. Dear students, today we are going to study a poem of CBSE class X, the ball poem. CBSE ର ଦଶମ କ୍ଲାସର ଗୋଟିଏ ଇଂଲିଶ ପୋଏମ୍ ପଢ଼ିବାକୁ ଯାଉଛେ the ball poem. The poem seems like very simply. The meaning of the poem is really very difficult. John Berryman, the poet. So this poem ଆମେ ଜାଣିବାକୁ ଚାହିଁବା the responsibility of human being. What the responsibility we must follow? A young boy, how first feels the sense of responsibility. Through this poem the poet has described. This is the poem. କବିତା ମାଧ୍ୟମରେ କବି describe କରିଛନ୍ତି ଗୋଟେ ପିଲା ତାର ପ୍ରଥମ responsibility ଏଇ ଦୁନିଆରେ in this world of possession, how a boy, little boy maybe, feels or gets the knowledge of the first responsibility in this world of possessions. No doubt we'll lose everything. We lose multiple things, but we can gain again. But through this poem, the poet has given such a different feeling through this poem to the poet. Actually, we can get here that through this poem, the poet has given very specific view of this boy regarding who has lost his ball. That was not simply a ball, that was full of his memories. Let's चला हम पोएम टी पढ़ी नबा देखि नबा पोएम टे कौन मेंशन करा जाइछि. The ball poem seems like very simple. John Berryman, the poet. Let's read the poem text. What is the boy now who has lost his ball? What is the boy now who has lost his ball? Who has lost? I mean the boy. What can he do? What he feels? What he thinks about? Who has lost his ball? ପିଲାଟି ମାନେ କ'ଣ ଭାବୁଥିବ ଯିଏ ତା ବଲ୍ଟିକୁ ହରେଇ ଦେଇଛି ହଜେଇ ଦେଇଛି who has lost his ball? ପିଲାଟି କ'ଣ ଭାବୁଥିବ କ'ଣ ତା ହେଉଥିବ ତାର କ'ଣ ଫିଲିଂ କରୁଥିବ କ'ଣ ଭାବୁଥିବ ଏକ୍ଜାକ୍ଟଲି who has lost his ball? What is to do? What is he to do? कौन से करीब? What is to do? What is he to do? What can he do now? Because the ball is lost already. से बर्तमान कौन करीब? बॉल टी ऑलरेडी हजी सारी. I saw it go. I the poet. I saw it go. It means the ball. I saw it go merrily bouncing down the street. Merrily bouncing down the street. And then I saw, the poet said that he saw it, I mean he saw the ball go. The poet saw the ball merrily bouncing down the street. I mean to say, कभी कौन कहना चाहते कभी देखी थिले बॉल टी आस्ते आस्ते बाउंस करी करी जंप करी करी तलकू स्ट्रीट रे गड़ी जाइथिला. डाउन द स्ट्रीट रे तलकू आस्ते आस्ते बॉल टी तलकू गड़ी जाइथिला. कभी देखिथिला भल भाबरे merrily bouncing as if the ball is very happy of bouncing going down. So the ball खुशी रे डेई डेई तलकू ही जाउथिला स्ट्रीट रे. And then merrily over. I mean the happiness of bouncing of the ball is already over. I mean आउ बॉल टी खुशी रे जंप करी कि डेई पारिला नाही because there it is in the water. कारण the ball is in the water. बॉल टी जाके पानी रे पड़ी गला. There is it in the water. Now the ball is in the water. Ball टी बर्तमान पानी रे पड़ी सारी. So there is no merrily jumping down again. आउ थरे बॉल टी डेइबार कि सीमित नथिला जंप करे नथिला. No use to say, oh, there are another balls. No use to say. ଏଥିରେ କହିବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା. No use of saying such like that. ଏଭଳି ଆଉ ଗୋଟେ ଲାଇନ୍ ଆମେ କହିପାରିବା ନାହିଁ that there are another balls. ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ବଲ୍ ଅଛି. there are another balls. और ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ବଲ୍ ଅଛି. but ଏଭଳି କିଛି କହିବାର ମୂଲ୍ୟ କିଛି ବି ନାହିଁ. because the ball the boy has lost is most important for him. because it is not the simply ball. It is the memory of the boy that was with the ball from his childhood. He was playing with that ball. All childhood memories was with the ball. It is lost already.
ପିଲାଟିର ପିଲାଦିନର ମେମୋରି ସ୍ମୃତି ସେ ବଲ୍ ସହିତ ରହିଥିଲା, ଯାହାକି ପାଣିରେ ପଡ଼ି ସାରିଛି। ମେ ବି ହି କ୍ୟାନ୍ ବାଇ another balls, many more can ball he can, but not the same ball that he has lost already that is all in the water। ଆଉ ହୁଏତ ଅନେକ ବଲ୍ ସେ କିଣିପାରିବ, କିଣିବାର ଚାନ୍ସ ବହୁତ ହେଇପାରେ, ବଟ୍ ସେଇ ବଲ୍ ସେ କେବେ ପାଇପାରିବ ନାହିଁ ଯେଉଁ ବଲ୍ଟି ଅଲରେଡ଼ି ପାଣିରେ ପଡ଼ି ସାରିଛି। କାରଣ ସେଇ ବଲ୍ ସହିତ ତାର ପିଲାଦିନର ସ୍ମୃତି ହିଁ ରହିଛି। ପିଲାଦିନର ଅନେକ ସ୍ମୃତି ସେଇ ବଲ୍ ସହିତ ରହିଥିଲା। ସୋ ଅନଦର ବଲ୍ ହୁଏତ କିଣାଯାଇପାରେ, ଖେଳାଯାଇପାରେ, ବଟ୍ ନଟ୍ ଦ ସେମ୍ ବଲ୍ ଦ୍ୟାଟ୍ ହି ହାଜ୍ ଲଷ୍ଟ ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ଅଲରେଡ଼ି ଇନ୍ ଦ ୱାଟର। ଏକ୍ଜାକ୍ଟ ସେଇ ବଲ୍ ସେ କେବେ ଆଉ ପାଇପାରିବ ନାହିଁ। କାରଣ वी कैन बाय बॉल्स बट नॉट द मेमोरीज। कारण आम हुए तो टंका बल पैसा बल वी कैन बाय बॉल, आम गोटे बॉल टी हूँ किपर, किंतु केबे भी वी कैन नेवर बाय द मेमोरीज ऑफ चाइल्डहुड ऑन द कॉस्ट ऑफ मनी और ऑल इन पोजेशन। आम केबे भी टंका मूल्य एभली जिनस किपर ना, मेमोरी को केबे किपर, बॉल किपर, पोजेशन किपर, बट नॉट मेमोरी। An ultimate shaking grip fixes the boy, ultimate final shaking grip greatly affected sadness गुड़ाक। shaking grip अधिक मात्रा रे आघात देइथिबा दुख, shaking grip अत्यधिक दुख पाइता, fix the boy पिलाटी ऊपर अत्यधिक मात्रा प्रभाव पकई देइछे। an ultimate shaking grip fixes the boy पिलाटी ऊपर ये जो फाइनल शेकिंग तापर दुख लगी जाइए, बहुत कष्ट लगी, बॉल टी पड़ीजा तापाई केबे भी सुखदायक नाला, से बॉल किणी पारि था, किंतु से बॉल टी से आउ केबे पाई परिबो नाही जो बॉल सहित ता पिला दिनर मेमोरी कनेक्ट होकर रही, मिसिक रही, बहुत आघात लगी। शेकिंग ग्रिप फिक्सेस द बॉय, तापर ग्रेटली अफेक्ट कर सैडनेसटा, द सैडनेस ग्रेटली अफेक्ट द बॉय, तापर बहुत दुखर प्रभाव पकई देइछे। आज ही स्टैंड रिक्स, as he the boy stands rigged silently, just like a statue, rigged just like a statue, motionless stage, trembling, shivering, trembling means shivering, thoriba, staring down, was looking down in fixed eyes, staring down, looking down in a fixed eyes। पिलाटी बहुत दुख रे सफरिंग कर ठिया केमिति रेग्ड सते स्टाच्यू भाया ठिया पड़ी, तार मोमेंट हो पार ठीक रे, से एते अपसेट हो दुख एते मात्र आघात करिछि, से जस्ट लाइक स्टैंडिंग रेग्ड, ट्रेम्बलिंग आल्सो, शाइवरिंग, स्टेयरिंग डाउन टू द वाटर। सेठी अति मन दुखरे ताकू जहाँकि दुख ताकू बहुत मात्रा प्रभावित करिछि, से बहुत दुखरे सेठी ठिया पड़ी, स्टेयरिंग डाउन all his young days in the harbor, all his young days in the harbor, all his young days and memories, all his memories of childhood in the harbor, the port where the ships go and come, the harbor where the ball falls there, everything, all the memories that begins from his childhood was with the ball, that already lost in the water। Where his ball went, I mean in the water, in the port or where harbor, where the ball is lost, जोठी कि पिलाटीर बॉल टी हजि सारी, सबु किछि तार लॉस हो जाइए, सेठी कोठी जोठी बॉल टी हजि सारी, तो बॉल सहित ता पिला दिनर मेमोरी सबु किछि लॉस हो सारी, बहुत अपसेट अच्छी, रिग लाइक स्टैंडिंग कर, ट्रेम्बलिंग होती, थरी जाऊँ भय दुख लगू, छटपट होचे, ग्रिप फिक्सेट होती, शेकिंग ग्रिप ग्रेटली अफेक्टेड सैडनेस, तो बहुत कष्ट दौचे। I would not intrude on him, I the poet would not intrude on him, means I don't want to bring him to a situation where he is not welcomed। Intrude, to bring someone to a new situation where he is not positively accepted, I mean to bring a new situation for him that is not any effective on that man। कवि कहते मु आनिबा को चाहू नाही, ताकू आउ भली एभली किछि परिस्थिति की डाकिबा को बा भिड़ीबा को चाहू नाही, बा आनिबा को चाहू नाही ऑन हिम, बिकॉज ए डाइम मीन्स यूएस 10 सेंट, यूएस रो 10 सेंट को मतलब डाइम बोली कहा जाय, ए डाइम अनदर बॉल, अर्थात मात्र 10 सेंट खर्च करिक आउ गोटे बॉल किना जाय पारे, बट इट इज वर्थलेस, किंतु एटा वर्थलेस थिला।
ମୁଁ ତାକୁ ହୁଏତ ଆନାଦର ସିଚୁଏସନ୍ ଡ୍ର କରିବାକୁ ଚାହୁଁଛି, ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ହିମ୍ କ'ଣ କହିପାରିବି, 10 ସେଣ୍ଟ ନେଇଯାଅ ଗୋଟେ ବଲ୍ କିଣିକି ନେଇ ଆସ, ବଟ୍ ଇଟ୍ ୱାଜ୍ ଅର୍ଥଲେସ୍ ଫର୍ ଦ ବୟ। କିନ୍ତୁ ଏଇଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୂଲ୍ୟହୀନ ଥିଲା ଏଇ ପିଲାଟି ପାଇଁ, କାରଣ ଅନ୍ୟ କୌଣସି ବଲ୍ କିଣିବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନଥିଲା ତା ପାଇଁ, କାରଣ ଅନ୍ୟ କୌଣସି ବଲ୍ ହୁଏତ କିଣାଯାଇପାରିବ, କିନ୍ତୁ ସେଇ ବଲ୍ରେ ଲୁଚି ରହିଥିବା ସେଇ ବଲ୍ ସହିତ ତା'ର ହଜିଯାଇଥିବା ମେମୋରି ସେ କେବେ ବି କିଣିପାରିବ ନାହିଁ। ସୋ ତା ପାଇଁ 10 ସେଣ୍ଟର ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ କିଛି ନଥିଲା, ବା କବି ସେଥିପାଇଁ ତ କହିଲେ ଆଇ ଉଡ୍ ନଟ୍ ଇଣ୍ଟ୍ରୁଡ୍ ଅନ୍ ହିମ୍, ମୁଁ ତାକୁ ଆଉ ଥରେ ଏଇ ଭିତରକୁ ଟାଣିବାକୁ ଚାହୁଁନି, ଅନ୍ୟ ଗୋଟେ ସିଚୁଏସନ୍ ଡ୍ର କରିବାକୁ ଚାହୁଁନି ଯେଉଁଠି ସେ କେବେ ୱେଲ୍ ଫିଲ୍ କରିବ ନାହିଁ, ପଜିଟିଭଲି ରେସ୍ପନ୍ସ କରିବ ନାହିଁ, ବା ତାକୁ କେବେ ବି ଭଲ ଲାଗିବ ନାହିଁ। କାରଣ 10 ସେଣ୍ଟ ହେଇପାରିଲେ ଗୋଟେ ବଲ୍ କିଣାଯାଇପାରିବ, ବଟ୍ ନେଭର ହିଜ୍ lost memories that lost with the ball. He senses the boy, he senses first responsibility, ପିଲାଟି ବର୍ତ୍ତମାନ ନିଜେ ଫିଲ୍ କରୁଛି, ବୁଝୁଛି, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ ଦ ଫାର୍ଷ୍ଟ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି, ଦାୟିତ୍ୱବୋଧ, ଫାର୍ଷ୍ଟ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି, ପ୍ରଥମ ଦାୟିତ୍ୱବୋଧ ତା ଜୀବନର। छोटे पिलाटे हयतो दायित्व किसी नाथिला, नो रेस्पॉन्सिबिलिटी विथ दैट लिटिल बॉय, बट नाउ ही फील्स हिज फर्स्ट रेस्पॉन्सिबिलिटी इन वर्ल्ड ऑफ पोजेशन, इन वर्ल्ड ऑफ पोजेशन। डियर स्टूडेंट्स, वर्ल्ड ऑफ पोजेशन, नाउ द वर्ल्ड यू आर लिविंग इट इज फुल ऑफ पोजेशंस वी लव द मोस्ट। आम मैंने भल पाउथ अनेक जिनिस आम पाखे अच्छी, आम से किणीचे, किंतु ये जिनसटा जहाँ आज हजि जाइए लास्ट इन द वाटर मीन्स लास्ट ऑफ इज पास्ट मेमोरीज इन द वाटर विथ द बॉल। बॉल टी हजिबा सहित तार अतीत मेमोरी सहित हजि जाइए, सी तो दुखर कारण से वाल ऑफ पोजेशन, यही सब धन संपत्तिर वाल संसार जब बुझा ताल आम पाखे हूँ अनेक जिनस कि अच्छी, किंतु एभली जिनस हजिजाटा केवे सुखदायक बा दुख आनंददायक नाला। इट वाज रियली पेनफुल फॉर हिम। वाल ऑफ पोजेशन सबकि मनुष्य हर पारे कि पारे सबकि कर, बट मेमोरी की कहीं केवे कि पारे ना, जहाँकि बड़ दुख कारण था, जहाँकि फास्ट एक्सपीरियंस। वाल ऑफ पोजेशन रे आम सबकि जिनस कि भावुचे बहुत खुशी होचे, बट वी नेवर फील दैट मोस्ट ऑफ द थिंग दैट वी लाइक वी कैन नेवर कीप फॉर एवर, एंड दैट वी वांट टू कीप वी नेवर, most of things we never get, and most of things that you get we never want to lose it, but it automatically went away from us, आम ठेला पड़ी जाए, केवे रही पारे नहीं। आम कि अनेक जिन आम पाखे तो रखा चाहूबा, किंतु से गुड़ाक आम रखिपारि न था, अनेक जिन आम रखा न चाहिए भी आम पाखे रही जाइए, अनेक जिन अच्छी एमती। से तो गोटे कथा पिलार बॉल कथा कहवा, जदि द बॉल दैट द बॉय हैज लास्ट इन द वाटर इज रियली द लास्ट ऑफ हिज पास्ट मेमोरीज। How can we buy this on a morning, on a value of any possession? आम किसी वैल्यू बा पोजेशन देख से जिनसे केमनी किनी परिबा। वाल ऑफ रेस्पॉन्सिबिलिटी से प्रथम फील करूची, एभली गोटे जिनिस हजि गले मिलवा केबे संभव नुहे। आम पारे वेल्थ अच्छी, सब किसी संभव, आम किनी परिबा, बट ताकू केबे भी किनी परिबा नाही, एभली जिनिस को केबे हजेबा उचित नुहे। मे बी द रेस्पॉन्सिबिलिटी इज फर्स्ट सेंस ऑफ रेस्पॉन्सिबिलिटी, मे बी दिस दैस एया हेई पारे ये जिनिस को केबे सी हजेबा उचित नुहे। वाल पोजेशन रे एभली जिनिस किना जाई परिबो, किंतु सेई जिनिसटा नुहे जहाँ तांकर पिला दिनर मेमोरी थिला, सेई भली जिनिस केबे किना जाई परिबो नाही। पीपल विल टेक बॉल्स, बॉल्स विल बी लास्ट ऑलवेज, लिटिल बॉय मीन्स बॉल हजिबो किना जाई परिबो, बट ए जो लिटिल बॉय कथा कहा जाइए ये सिमली करि परिबो नाही। बट द बॉल ही हैज लास्ट ऑलरेडी, लास्ट ऑफ हिज पास्ट मेमोरीज, चाइल्डहुड मेमोरीज, से हजे सारी, एंड नो वन बायज ए बॉल बैक। गोटे एक्जाक्ट बॉल टे केबे जणे किनी परिबो नाही बैक, बॉयज ए बॉल बैक, बिकॉज द बॉल दैट ही लास्ट इन द वाटर इज फुल ऑफ हिज चाइल्डहुड मेमोरीज। अन्य किसी नथिला, जेटा खाली बॉल नथिला, तो अतीत मेमोरी सब स्मृति से भीतर लुचिक रही था, तो ताकू से किमि किनी परिबो, एंड नो वन बायज ए बॉल, कहीं किनी पारिबे नाही। आउ तर हजिगले एभली बॉल किनी पारिबे, लेकिन एक्जाक्टली सेही भली बॉल टे जहाँ कि पास्ट मेमोरी सहित कनेक्ट थिला, सेमिति कहीं किनी पारिबे, नो वन बायज ए बॉल बैक। मनी इज एक्सटर्नल, टंका तो समस्त पाखे थे, ये एक्सटर्नल, टंका बल आम सबकि किनी पारिबा, बट केबे मेमोरी किनी पारिबा नाही। मनी इज एक्सटर्नल, ही इज लर्निंग वेल, से बर्तमान शिखी जा सारी वेल बिहाइंड इज डेस्परेट आइज, डेस्परेट आइज, सैड आइज,
sorrowful eyes, ଦୁଃଖରେ, tearing eyes, desperate look, meaningful, thoughtful something, just like looking behind something, something is happening. Desperate eyes, the eyes full of desperate, I mean ଦୁଃଖରେ ଚାହିଁବା, କିଛି ଗୋଟେ ଜିନିଷକୁ ନିରୀକ୍ଷିକି ଦୁଃଖରେ ଚାହିଁବା, hopelessness stage ରେ ଚାହିଁବା, desperate eyes, hopelessness stage. The epistemology, the epistemology, the term epistemology of loss, କିଛି ଗୋଟେ ହରେଇ ଦେବାର, ହଜି ଯିବାର ଯୋଉ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ବା ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂଟା, ଏପିଷ୍ଟେମୋଲୋଜି ଯାହାକୁ କହୁଛେ ଆମେ, ହରେଇ ଦେବାର ଦୁଃଖ ବା ଯନ୍ତ୍ରଣା ବା ହରେଇ ଦେବାଟାକୁ ବୁଝିବା, ଠିକରେ ଅନୁଭବ କରିବା, ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ଏପିଷ୍ଟେମୋଲୋଜି. ହାଉ ଟୁ ଷ୍ଟାଣ୍ଡ knowing what every man must one day know, ଏଇଟାକୁ ସମସ୍ତେ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ. ହାଉ ଟୁ ଷ୍ଟାଣ୍ଡ ଅପ୍, ଆଇ ମିନ୍ ଟୁ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ the loss of something, the epistemology of loss, ହରେଇ ଦେବାର ଯୋଉ ଦୁଃଖଟି ଯନ୍ତ୍ରଣାଟି, ଯୋଉ ବୁଝିବା ଶକ୍ତିଟାକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ. ଏମିତି କିଛି ଜିନିଷ ଥାଏ ଯାହା ଦିନ ହଜିଯାଏ, ଆକୁ ଆମେ ସମସ୍ତେ ବୁଝିବା ଦରକାର. ହାଉ ଟୁ ଷ୍ଟାଣ୍ଡ ଅପ୍, ଏଟାକୁ କେମିତି ଆମେ ବୁଝିବା? when something lost, if it is connected to memory, it can never recover. କେବେ ରିକଭର ହେଇପାରିବ ନାହିଁ. ମେ ବି ସେଇଭଳି ଆମେ ଜିନିଷ କିଣିପାରିବା, ବଟ୍ କେବେ ବି ମେମୋରିକି କିଣିପାରିବା ନାହିଁ. ଦ ଏପିଷ୍ଟେମୋଲୋଜି ଅଫ୍ ଲସ୍, ହରେଇ ଦେବାର ଯେଉଁ ଦୁଃଖଟା, ଯନ୍ତ୍ରଣା, ଅନୁଭବଟା କେବେ ବି ଆମେ ଠିକରେ ପାଇପାରିବା ନାହିଁ. ବର୍ତ୍ତମାନ ସେ ବୁଝିବାକୁ କହୁଛି ଯେ ତୁମେ ହାଉ ଟୁ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ ଅପ୍, ତାକୁ କେମିତି ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ. ନୋଇଂ ହ୍ୱାଟ୍ ଏଭ୍ରି ମ୍ୟାନ୍ ମଷ୍ଟ ୱାନ୍ ଡେ, ଯାହାକି ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷ ଦିନେ ବୁଝିବେ, ହରେଇ ଦେବାର ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ଯେଉଁଟାକି ମେମୋରି କନେକ୍ଟେଡ୍ ଥିବ. ସମସ୍ତଙ୍କୁ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ, ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ. ଆଜି ନହେଲେ ବି କାଲି ସମସ୍ତେ କିଛି ନା କିଛି ପଜେସନ୍ ହରେଇ ଦେବାର ଦୁଃଖକୁ ବୁଝିବା ଉଚିତ, ତାକୁ ବୁଝି ନେବା ଉଚିତ ଯେ କେତେ ପେନଫୁଲ୍, କେତେ ଦୁଃଖଦାୟକ ହେଇପାରେ. ଆଣ୍ଡ ମୋଷ୍ଟ नो मेनी डेज, ବହୁତ ଲୋକ ପରେ ବି ବହୁତ ଜାଣନ୍ତି. ହାଉ ଟୁ ଷ୍ଟାଣ୍ଡ ଅପ୍, ଏଥିପାଇଁ କେମିତି ବୁଝିବାକୁ ହେବ, କେମିତି ଜାଣିବାକୁ ହେବ, ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଯେ ଗୋଟେ ଜିନିଷ ହରେଇ ଦେବାର ଦୁଃଖଟା କ'ଣ ହେଇପାରେ, ଯନ୍ତ୍ରଣାଦାୟକ କ'ଣ ହେଇପାରେ. ନାଇଁ ଦ ୱାର୍ଲଡ ଅଫ୍ ପଜେସନ୍, ଆମେ ସବୁ କିଛି ଦିନ ହରେଇବା, ଅନେକ ଜିନିଷ ଆମେ ଚାହୁଁନଥିବା କିନ୍ତୁ ହରେଇବାକୁ ପଡ଼ିବ. କିନ୍ତୁ ଏମିତି କିଛି ଜିନିଷ ଅଛି ହଜିଗଲା ପରେ ବି ଆମେ ତାକୁ କେବେ ଫେରି ପାଇନଥାଉ. ମେ ବି ୱି କ୍ୟାନ୍ ବାଏ ସମ୍ ଥିଙ୍ଗସ୍ ବଟ୍ ନଟ୍ ଦ ସେମ୍ ଥିଙ୍ଗ ଦ୍ୟାଟ୍ ୱି ଲଷ୍ଟ ୱିଥ୍ ମେମୋରି. ମେମୋରି ସହ ଯାହା ଆମେ ଲସ୍ କରିଥିବା, ଆମେ ସେମିତି କେବେ କିଛି ଜିନିଷ ଥରେ ଫେରି ପାରିପାରିବା ନାହିଁ. ବିକଜ୍ ଇଟ୍ସ ଦ ୱାର୍ଲ୍ଡ ଅଫ୍ ପଜେସନ୍, ୱାନ୍ସ ଲଷ୍ଟ ନେଭର ରିକଭର୍ଡ. ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଡିୟର୍ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍, ପୋଏମ୍ଟା ବୁଝିଗଲେ. ଏଭଳି ଏକ ଭଲ ସୁନ୍ଦର ପୋଏମ୍ ଥିଲା ଯେ ୱାର୍ଲ୍ଡ ଅଫ୍ ପଜେସନ୍ରେ, ଧନ ସମ୍ପଦର ୱାର୍ଲ୍ଡ ଭିତରେ ଅନେକ ଜିନିଷ ଅଛି ହୁଏତ ଆମେ ଆଉ ଥରେ ହଜିଗଲା ପରେ କିଣିପାରିବା, କିନ୍ତୁ ଏମିତି କିଛି ଜିନିଷ ଅଛି ଯାହାକି ଆମ ମେମୋରି ସହିତ କନେକ୍ଟ ଥାଏ. ୱାନ୍ସ ହଜିଗଲା ପରେ ତାକୁ ଆମେ କେବେ କିଣିନଥାଉ. ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଡିୟର୍ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍. ଯଦି କିଛି ଡାଉଟ୍ ହେଉଛି ତୁମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ମୋତେ ପଚାରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବ. ଯେଉଁମାନେ ଏବେ ସୁଦ୍ଧା ମୋ ଚ୍ୟାନେଲ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି, ପ୍ଲିଜ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମାଇ ଚ୍ୟାନେଲ୍ ଆଜ୍ ସୁନ୍ ଆଜ୍ ପସିବଲ୍. ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ମୋତେ ନିହାତି କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ, ଯେମିତିକି ମୁଁ ପଠାଉଥିବା ସବୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ାକ ତୁମମାନେ ସତେ ସହଜରେ ପାଇପାରିବ. ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଡିୟର୍ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍.